السلام عليكم ورحمة الله وبركاته. إن الحمد لله نحمده ونصلي على رسوله الكريم أما بعد. اعتراض شو عبد اللطيف بٹ المدنی حفظہ اللہ تعالی تمن پہ سو شخص کران یم بلالیان منز بلالیس منز پریو مگر مکمل ہیوک نہ کرت کہین تتھ ونان کشیر پہ تتہ آو دفع کڑن سوپر مظفر قاسمی سندس مدرسس مز یژھو ایڈمشن کرن مگر ایڈمشن ملیو نہ کہین پتہ لال بازر تتہ اوس انڈیوجول کلاس رٹان تو مگر تم تہ ہیکہ نہ زیادہ کالس چلتھ کہین پرنہ کہ اعتبار سُے شخص چھُ تمن پٮ۪ٹھ کلام یژھان کرُن تہٕ بیٚیہِ شہرت یژھان رٹُن تمن علمان پٮ۪ٹھ یم علما مدینہ یونیورسٹی یا باقی تمن یونیورسٹین ہند فارغین چھِ یم پوٗرٕ دُنہِکِس یا انٹرنیشنل لیولہِ پٮ۪ٹھ أسۍ ہٮ۪کو ؤنِتھ مایا ناز یونیورسٹیٖز ماننہٕ یِوان چھِ تہٕ عبداللطیف بٹ تِمو کوٚر اکھ نصیحتن اکھ کتھ بیان کہِ یم اشخاص مجتہدیٖنن ہُنٛد یِم مجتہد آسان چھِ تمہیٖدن ونو مجتہد امام ابو حنیفہ رحمہ اللہ تعالیٰ مثلاً یُس تِمو صحیح فتوا دیُت قرآن تہٕ حدیث دلائل وٕچھِتھ اللہ تعالیٰ دی تِمن دۄگنہٕ اجر تتھ انشاء اللہ تعالیٰ وجہ چھُ اکھ کٔرٕکھ محنت اُمتس دیٖن ہیٚچھناونہٕ خٲطرٕ بیٚیہِ گٔے تتھ محنتس انٛدر کامیاب تہِ گٔے دۄگنہٕ اجر اگر محنت گژھِ ہا تہٕ پتہٕ غلطی گژھِ ہا تتھ تہِ اوس اکھ اجر امام ابو حنیفہ یا باقی مجتہدیٖنن انشاء اللہ تعالیٰ یہِ چھُ اہلُ سُنہ والجماعتُک عقیٖدٕ حظ لیکن واریاہ اشخاص چھِ تِم یم دپان چھِ أسۍ ہسا چھِ انتصاب چھِ کران پنُن پان یعنی منتصب چھِ کران دپان چھِ أسۍ ہسا چھِ تِہنٛدی فالوور لیکن یُس تِہنٛز غلط کتھ تہِ چھِ سۄ تہِ چھِ تِتھے کٔنۍ برونٛٹھ پکناوان یا ڈفرنٹ تہِ چھُ یِوان کرنہٕ یا تعویٖل تہِ چھِ یِوان کرنہٕ ہیٖلہٕ بیان چھِ یِوان کرنہٕ تاکہِ سۄ کتھ یی برابر پیش کرنہٕ تہٕ یِموٕے منٛز حالانکہِ یہِ کتھ تہِ کرو بیان کہِ تِمن یِمن ہٕنٛز وٕنکیٚس أسۍ وۄنۍ کتھ کرو دیوبند حضرات دیوبند یوٗ پی سہارنپوٗر یا امہِ علاوٕ تہِ ییٚتہِ یِم پنپیمٕتۍ چھِ بِہار ٲسۍتن سہارنپوٗر ٲسۍتن وغیرہ تہٕ ییٚتہِ تہِ یُس تہِ فرقہٕ درٛاو تہٕ یِمن چھُنہٕ امام ابو حنیفہ رحمہ اللہ تعالیٰ تِمن سۭتۍ کانٛہہ تعلُق کِہینۍ یہِ کرو تمہیٖدنٕے بیان لیکن بزعمہم انہم من الحنفیہ یُس یِم گُمان چھِ تھاوان أسۍ ہسا چھِ حنفیو منٛز تمہِ اعتبارٕ أسۍ ہسا چھِ ڈِفینڈ کران تِہنٛدِس غلطس تہِ یُس شیخ عبداللطیف بٹ المدنی حفظہ اللہ تعالیٰ تِمو نصیحت کرے سمجھایو کہِ یہِ مہٕ کٔرِو کِہینۍ نہٕ کیازِ کہِ تُہنٛز زِٹھ تہِ چھُ امہِ چیٖز نِش ٲخر توبہٕ کٔرِتھ واپس ہٹمٕتۍ کہِ نسا یہِ چیٖز چھُنہٕ صحیح کینٛہہ پتہٕ چھِ یِوان پیش کرنہٕ انور شاہ کشمیری سُنٛد حوالہٕ کہِ تٔمۍ ہسا ووٚن میں نے اپنی عمر ضایع کر دی کمہِ اعتبارٕ کہِ مےٚ ہسا لوگُس تتھ غلطس تہِ ڈِفینڈ کرنہِ یہِ کیاہ اوس یُس نہٕ مےٚ کرُن اوس کِہینۍ اچھا تتھ پٮ۪ٹھ وٕچھِو تُہۍ اعتراض کیاہ گوٚو اعتراض چھُ کہِ نسا اگر تہِ گژھِ یعنی یِہنٛدۍ زِٹھ تہِ ونان دیوبندِ ہٕنٛدۍ زِٹھ ونان کہِ نسا یہِ چھُ غلط ڈِفینڈ کرُن تیٚلہِ یِم آز ڈِفینڈ چھِ کران یِہُنٛد گرے امہِ سۭتۍ چھُ پکان یٔڈۍ چھِ أتھۍ سۭتۍ جُڑِتھ تِم کیاہ کرن تِمن گژھِ سورُے کاربار ٹھپ اسی لیے
आए अत कथ तावील करन नसा यह ओस नह मुराद कहीं तो वन क्या आव वन आव कि अनवर शाह कश्मीरी हसा ओस डाउन टू अर्थ नफर सह हसा ओस वारिया ज्यादा हाँ इनकिसारी मंस आजिजी मंस सह हसा ओस दपान अस कोर नह जिंदगी भर हासिल कहीं ठीक है लेकिन यह कथ वुचो अस यह कथ छन यथ कन कहीं गो वुचो वन क्या आव तम पत इंशाअल्लाह ताला जवाब तो दिमो यह असलस मज जवाब वीडियो में तैयार करना लेकिन अत थोड़ा बहुत बेशरह जरूरत पतमें दोहन मज कोर ये एक तकरीर वादी अंदर दोपनक अल्लामा अनवर शाह साहबन पान वोनमुतन मे कर जिंदगी जाय पोज वोनमुत गो अम एतबार तम पान त महसूस कोर बया गो अम एतबार कि मातुरीदी अकीद तम हाँ या बाकी तुम सारे चाहे तुम एतजालस पे तुआ या बाकी अबुल हसन अशारी तम सुन सह कदीम तुम अकीद ब्रो पकन यम नश तम पान तोबह कोर रहिमहुल्लाहु ताला मे कर जिंदगी जाय पत होनक रिसाल वहदत उम्मतस मज तम वन मुफ्ती शफी साहब बह गोस हजरत नश हजरत फरमो जिंदगी गई जाय ठीक अत पे एतराज ठीक है या अत यसान जवाब दिन जवाब क्या अमुक मतलब गो शाह साहब उस बतौर तवाजो ये कत वन ये बुजुर्ग छना काम करान तिम छिन पत काम करित वन अस कोर तवाजो सह हसा मुतवाज़ शख्स हालांकि कत बुनियादी न कह दलील ठीक बल्कि अमि उल्ट सह शख्स उस मुतवाज़ कह डाउन टू अर्थ शख्स उस सह कह सह मुतकब्बिर शख्स तफाखुर करने वोल शख्स फखर करने वोल शख्स बह हसा कुस तान बल्कि तिम पत लास्ट दपान अस कोर न कहें यह अपोज वन कह यह हसा इनाद किस बुनियादस पे इथे कन वन कत लेकिन न सो कत कह कुरान तथ बारस मज अनवर शाह कश्मीरी पान बयान कर दपान कि यह कुरान यह नसा यह न समझी दो शख्सों दो इमामों समझ टोटल अ गो जमखशरी ब्या गो जुरजानी लेकिन त्रेम हसा बह यम समझ टोटल हाँ तो मगर मे हसा तोर तमो दो खुद ज्यादा यह समझ लौलल आरजानी लमा फहिमल कुरान अगर न ज़ आरज आसान आरज यानी लंगड़ा दो लंगड़े अगर न होते दो लंगड़े यानी यह तम दोनवनी तम प्रॉब्लम जंगे तो अगर न तम आसान कुरान नसा यह न समझ कहें अहदुहुमा मिन जमखशर वल आखर मिन जुरजान अख कम मज जमखशर यानी जमखशरी ब्या अब्दुल काहिर जुरजानी अब्दुल काहिर जुरजानी लुगत किस बारस मज बलागा किस फील्डस मज वारिया ज्यादा थोद इमाम मान तो दपान यमन दोन हसा तोर कुरान गोया समझ वह वन यमन हसा तोर कुरान समझ लेकिन तम पत गसान हसरत कि यह अम पत तिस कत सान कर दपान त्रेम हसा वसालिसुहुमा मिन हिंदुस्तान वसालिसुहुमा मिन हिंदुस्तान त्रेम हसा कत पे हिंदुस्तान या मिनल हिंद त्रेम हिंदुस्तान यमिस कुरान समझ आव व अना सालिसुहुमा बह हसा गोस तमो मज त्रेम तम पे तम ज्यादा अजीब कत करान तकब्बुराना दपान कि मे हसा तोर तिहंद खुद ज्यादा कुरान समझ वह वो तुम अत वन कह दलील हसा वो दलील यह गो मंजूर मैंगल यह देवबंदिन अकाबिरीनो मज वनकस हयात वायरलो मज वायरल तह असल यहंदो मज तो अम सुंद हेकु तुम बूजित यह क्या बयान करान पाने क्या वोनमुत कम अनवर शाह कश्मीरी जान अगर ये दो लंगड़े दुनिया में न होते लमा फहिमल कुरान कुरान समझ में न आता अहदुमा मिन ज़िमख़शरिन एक अल्लामा ज़िमख़शरी है वल आखिर मिन जुरजान दूसरा असरारुल बलागत वाला अब्दुल काहिर जुरजानी है क़ाल शेख अनवर व अना सालिसुहुमा व सालिसुहुमा मिन हिंदुस्तान और तीसरा हिंदुस्तान का मौलवी व अना तीसरा हिंदुस्तान का मौलवी है सुभान अल्लाह सालिसुहुमा व अना सालिसुहुमा व अना मैं तीसरा हूँ जुगई तम बह गोस त्रेम सुभान अल्लाह तम मतलब तम वारिया प्रेन नफर
तो यह अजुक हिंदुस्तानी मौलवी। फिर फरमाते थे अल्लाह की कसम अब्दुल काहिर जुरजानी और ज़मख़शरी उस मकाम पे नहीं पहुंचे जहां अनवर शाह पहुंचा। अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह। यह यूतः मुतकब्बिर, यूतः पानस समझन वोल अम सी बारस मज मतलब ना सो फट मतलब ताकि जवाब ही बनाव ना वीडियो क्या बुत कन आसानी कल हिमारी यानी सो सो टीम बुत कन यमन पई ना कुरानस कर इनकार गसान अहदीसन कर इनकार गसान सान अकल कर नाश गसान नौमानस बुत कन आसान तो तिम बुत कन तिम बोजान तिमन कत लगे नसा तिमन समझाओ अस दुत जवाब क्या जवाब दितुस तमिस शख्स यूत मुतकब्बिर तमिस सह वन सह हसा मुतवाद कत मुतवाद। अच्छा वन मसल इथे कन यमो ब्या मसला तुलमुत कि मुफ्ती याकूब बाबा तिमो कत हसा इफ्ता कोरमुत अब्दुल रऊफ गुलाब तिहुंद हवाल दिन कि तम हसा वोन यिथ कन मिसाल मुफ्ती याकूब बाबन इफ्ता कोरमुत तिथे कन मे कोरमुत कहीं मिसाल के तौर पर यमन वन गोनिच कत मुफ्ती याकूब बाबा जामिया इस्लामिया पोरमुत कुलिया शरियस अंदर ठीक है। तो यह मसला अगर न यूता अकल आसी कि जामिया इस्लामिया फारिग चलो कम से कम यूता बिल इत्तिफाक हेक समझित यह गो जामिया इस्लामिया फारिग माना क्या गो बस वन तह स्टेजस क्या गोन शख्स पान कुलियास मज पोर 7 वरियन 7 वरी यन तुहन मिसाल मुफ्ती नज़ीर सब तम क्या कोर गोत कोर मौलवियत कोर्स 5 वरी तम पत कोर 2 वरी इफ्ता कस गई 7 वरी योर कर एडमिशन कुलियस मज अम दित टोटल 7 वरी यम ती असली ब्रेकअप कर ठीक है अत मज फजीलत आलमियत ठीक तो टोटल गसान तम ती 7 वरी गो कुलिया नेरान सह सेम एज कुलिया फारिग मीन्स मुफ्ती नज़ीर सज लेवल क्रॉस गमज इथे कन मुफ्ती अयूब मुफ्ती बाकी तुहद मुजफ्फर सारी लेवल क्रॉस गमज इफ्ता गोमुत वन टैग कुस कमिस दी टैग अगर कत करो तेल हर कह कुलिया फारिग तुहदिस अमिस मुफ्तियस बराबर लेकिन टैग क्या दिन अम मूजूब कि हर कुन इलाकस मज गस मुफ्ती तो पत दिसु फतवा पत गस इख्तलाफ राय तो पत गस बाकी चीज ये तुहदन यमन मज गसान गली गली मुफ्ती रोजान ती गसान कह कुलिया फारिग ये गसान शख्स अम पत एलिजिबल गसान पत गसान कोत मदीना यूनिवर्सिटी पर्न खतर मदीना यूनिवर्सिटी ये अचान शोबा तालीमी लुगत अरबिया 2 वरियन खतर अम पत मेन कॉलेजस मज कैंपस ये 5 कुलियात अलग अलग तमो मज कुलिया हदीस कुलिया कुरान इथे कन कुलिया शरिया कुलिया लुगा अल अरबिया वगैरह वगैरह कुलियात तमो मज करान कुन एडमिशन अम पत गसान आलमियत कोर्स करने या वो BA तथ नाव तथ नॉर्मली तम पत यह गो 5 वरी गोत ये कुलिक 7 वरी तम पत 2 + बे 5 ठीक है अम पत MA खतर गसान वारिया कम तम पत MA खतर युथी गो अम पत गसान PhD खतर ठीक तो अगर कह वन मिसाल कुलिक 7 वरी थो इथे कन तौर गसित स्टार्टिंग 2 वरी पे PhD तान 14 वरी लगान यम 14 वरी कत अनक मुफ्ती नज़ीरस पर्नस मज ब्या गो इथे कन और करनस मज अस तस गरज कह ब्या गो पर्नस मज लेवल कत तरी समझ तु तिम नफर मे वोन न मिले बिलालिया कोर तत फरागत मिले तत कहें अच्छा सोपर मिले ना एडमिशन तो लाल बहादुर होगी ना तत रटान इंडिविजुअल क्लासेस ऐ कत तरन यम कत समझ अच्छा वन कत कि मुफ्ती लेखुन कित कन अगर कत कर सऊदी अरबियस मज कच मुफ्ती वनकस दपो अकोई तत यीत्या लजना दाइमा यीच बड़ फतवा कमेटी तत कच मुफ्ती तत टॉप हेड आसान तमिस
थवनो मुफ्ती अम मूजूब ताकि सारी बन मुफ्ती कह तुहद घर घर तिथे कन कह तेल वनक मिसाल चोन लॉजिक सऊदी अरबियस मज अकोई मुफ्ती क्या वन श्रीनगरस मज हथ खंड गो श्रीनगर ज्यादा इल्मी तफावुक थवान मक्का खत तो मदीना खत चन मेंटालिटी ये लेकिन मसल ये चलान कह मसल कुलिया फारिक तमिस तीजा सलाहियत यीजा मुफ्ती नज़ीर यीजा बाकियन लेकिन पत अहल कुछ मुकर्रर करान ताकि अवाम सह गि तजब्जुब शिकार कहें सह अकिस कंस यह थवन ये कुलिया शरिया मदीना पे वारिया आमत तो अल्हम्दुलिल्लाह फिकस मज PhD कर PhD यानी 30 वरियन हज स्टडी तुहद 7 वरी दिवान 7 वरी सिर्फ 7 वरी तखसुस यम खतर इफ्ता खतर 2 वरी तो ये पत तखसुस गसान गो 7 वरी दिन ये पत गो तत 18 वरी मदीना ठीक तो सह तरीन ऐ समझ कह ना वह चैनिस अत जहनस मज अत खतर वन वारिया पर्न अच्छा रूद कत सवाल पृछा कि यह कित कन वनान इफ्ता इफ्ता हालांकि फतावाए रशीदिया ति मौजूद तमो कत कोर्मुत रशीद अहमद गंगोही अच्छा यह अनवर शाह कश्मीरी अम कत कोर्मुत या यम बाकी यीत्या फतावा तुम लेखान पान यम कत बने मुफ्ती यहज फतावा कित तुम पकनावान ब्रो ठीक मसल कत लेवल हज पत ये इंडिया पाकिस्तान मज सिस्टम बनोमुत यह हसा गो मुफ्ती कोर्स यह हर कुन जाए निज़ाम ये कि ना सह वुन गक वन ये मुफ्ती कोर्स हसा पे हम कोर्मुत कि ना मिसाल के तौर पर वारिया यूनिवर्सिटी अजहर या इस्लाम किस नावस पे ये यूनिवर्सिटीज इस्लाम किस नावस पे सही पत गलत क्या तो े वुन तुक निज़ाम तिथे कह ये पन्न क्या वन बिहार कन मदरसन मज करान यह तिथे कन कि ना अगर सेम तो ठीक अगर डिफरेंट गक दपुन नसा ये तिथे कन तिथे कन गु मे गन हर कुन गली गली मुफ्ती उन मुफ्तियों की सलाहियत जो ना ये गली गली तुम्हारे मुफ्ती है किताब पढ़नी नहीं आती किताब पढ़नी नहीं आती है बस वन यीजा मुफ्ती नज़ीरस सलाहियत अकिस कुलिया फारिगस क्यों उसने भी 7 साल दिए इसने भी 7 साल दिए है ठीक तो बाकी रूद मसल किसी भी आलिम पे बात करने से पहले बेहतर है कि वह करता बिलालिया या वे कुछ एडमिशन मौलवियत कोर्स कर तो कंप्लीट पत वो मजीद इंशा अल्लाह ताला।